देखी तो खतोहर खैलथिन से सब जूठा ऐसी थोरी रखल है। चंदवा घरवा में घुसल घुसल कोई नहीं कह करा है। ए महारानी हियाँ बैठ के पढ़ना पढ़लिए, खतोहर खा के गेल थुए से जूठा थोरी सब फेंकल हो बहरे। उ के माजते तोर कोई लौड़ी लागल हौ से ना बताओ। मैसा ही ने अभी न बड़का भैया खाना खा के गेलथी। अभी खाना खा करके गेले है, हमरा बुद्धि सिखावा ही। ओकरा खाना खा करके गेला 1 घंटा हो गेले, हमर माथा पर संता बैठल है। चूचा बर्तना माई जाके। ज्यादे आखिया ना गुड़े, ना तो फोड़ देबो दीदवा। निर्बांसा निर्बांसिन मारवा, मारे के मारबे करला। तू हमरा पर संता छोड़ के गेल तू तोरा। हे भगवान, कौन रक्षिनी के भेज देला हमरा ही। ज्यादे बुद बुद हो नागे बेट मारी वाली, ना तो झोटवा पकार के पटाक के लसर के मारबा। त तोरा गाड़ी देवेला हो त हमरा दे ना, हमर मरल का मैया बप्पा तोरा कोची करे आवेत हो। फिर तू मुंह लगाएबा हमरा से? जहाँ जाए थे जहाँ जो चुपचाप, ना तो जीभिया काट लेबो। चिन्ह ले कि ना तू हमरा? कौची होले से ऐसे कर रहा है से न कहा। देखा तो भैया, हम पढ़त हली से आके जैसे तैसे बोल रहे और गाड़ी दे कि मरवा मरवे करथन, हमरा ला संतान छोड़ के गेल तू। जैसे एकरा हम कोची बिगड़ ली भैया? कौची बिगाड़े था ही? घरवा में रबाही त ना देखवाही कि कौची बिगाड़े थे, कौची ना बिगाड़ रहे है से। देखी तो बहरे सब थारी लोटाई से जूठे सब फेंकले, खतहर खा के गेलथीन से। घरवा में रहते तो एहू ना करते। एकर बदला में कौन करता? एकर मरलाही मायवा करे ते हम तो अभिये बोले थिया। बाड़ी तू बोलबे कर रहा, समझ ला हा। जैसे लगा है कि हमन यहाँ लोग ही है, ऐसे तो आदमी यहाँ लोग से भी नहीं बोला है। कौची बोला ये कोर फूटा सुतल सुतल खट तोड़े था ना। एगो लेबारवा लागल है या गेलो है मूंग बुने, इना की एक लोटा पानी ले दिए, भाईवा पियासल होता। चुप रहा ने, काहे ला फालतू के बात बढ़ा रहा है? जो रूपा जो। हम फालतू के बात बढ़ा रही है? खाली घरवा में घुसल घुसल खैबा और करे बा कैसा मांगिए ना रहता। का विनय सर, सब हो गए काम बाबू? हाँ, सब होइए गेले है चाचा, थोड़ा सा खाली भूसा ढोवे ले रह गेले है। और एक देखा ना, मुंगिया बूंद दिलिए, ट्रैक्टरवा काल के का के जोत दिए, कहने कखनी आवा है। तय अभी रहमा कि चल जी माँ? नाय, चाल जी वो चाचा, कोची करबे, सब काम धाम होइए गेले, तो अब सीधे अबे आषाढ़ में धान उन रोपे। मानो एक आध महीना बैठ के खा नहीं सकनी है, सब दिन कमाते रहमा? अब काम करे वाला आदमी आराम करता है तो कैसे कारोबार चलते चाचा? एगो कमाए वाला है, चार गो खाए वाला हथी, तो बैठ जीवे तो पूरा घर नहीं बैठ जीते हो। हाँ बाबू, ये तो बात ठीक है कहीं। कहाँ जाए था दीदी? आवा ने जरा, छहरा ला तब जी है। मानो हम शहर के में हर हुई से हमरा रौदा लगा है। हमनी के तो भोर से शाम तक रौदा में रहना ही है। बोल, कोची कहाँ ही? का वो कोची, कल देखा लियो कि पूरा दोनों बेकत भूसा ढोवे था धाक से, और देवरवा नंदी कुछ नहीं करथु दीदी। सामने आखिया से देखे था ना दीदी, मार जार के दोनों बेकत गेहूं कटा लिए, बोझा बन्हा लिए, थ्रेसर में झोकौलिया, कहीं पर नंदी देवरवा नजर आयल थू? खाली सब हमर मर्दाना आग लगैले है दीदी, हमरा कुछ बोल ही ना दे। कहा है कि पढ़ाई थी, दोनों पढ़ाई पढ़ रहा थी ने। जितना तो हनी सब करे था हने, कोई काम नहीं दे। तो हमहू तो देवरवा के कहलिए, अखिया के सामने देखला हने, खाली हाथवा में हाक देलकै। बाड़ी समझावा निर्बांसा के दीदी, समाजवे ना करे। कहा है कि माइया बापा मार गेले तो माइया बापा हम मानिए ना हिया। पाखिया हो गेला के बाद कोई न गुना है दीदी, चाहे न जितना कर दहा। हमरे देखला हा ने, हम ढुका लियल ताउन साल हमार सास मार गेल थी हल। हमार देरवा उघड़ी 5-6 साल के हल है, ओकरा माय नियन पोसा लिया, पला लिया, पढ़ाई लिया, लिखाई लिया, शादी ब्याह कैलिया। ई घड़ी दूगो रुपया कमाए लगले तो हमरा बूझा है, देखा है, खड़े बदल गेलै। कहा है हमरा कौची कर देनी। सहालिये से सहालिये, अब नहीं सहबै दीदी, अब अलग कर देबै। बड़ी उब दे रहल थिन हे। पढ़ा लिखा रहला ने, कल चल के नौकरी लाग जितो तो अपन मेहरारुए के गुनतो, तोहनी के नाय गुनतो एको पैसा। हमरा देखल ने हो, आओ कहतो कि हमरा ला कौची कहना है। नहीं, कहा है का गलत कहबे करता, अभिये से कहा है। अभी तो काम कहा तू दीदी, पक्कर होता तू तो एको पैसा न लगाता तू बापा, हमरा देखल नहीं है। हम इतना कुछ कैली तो खड़े जवाब दे थी कि कौची कैनी हमरा ला, हम की जो तोहन के कुछ न कैलियो। ना अब आती से अंत हो गेलै दीदी, अब अलगे कर देबै। हमर मर्दाना घरे से बहरे काम करते करते फफिया होल चला है, घरे काम रहा है तो दौड़ के घरे आवा है, घरे के काम करके फिर कमा जा है। कौची है एक खानी बैठल बैठल पढ़ाई पढ़ रहा थी, कहा थी कि बड़का हम सिर्फ सजने बन जेबा। सिर्फ सर्जन बनता तू तो अपन देखता तू कि तोरा देखता तू, तोहनी पागल ही। नहीं दीदी अब तो अलग कर देबै, ठीक हो जा हियो। कहाँ दोनों जा रहा है बाबू साहेब, अब भूसवा ना ढोवाइता? आवा ये पढ़ के त ढो देवे भौजी, तू काहे ला टेंशन ले रहा है? बड़का तोहनी के कॉलेजवा बहकल जा रहा है ना, जो तोहनी के खानवा बंद कर होता समझ में आई तो। खाई ला कोची बंद कर मैं तोरे कमीनिया खा रहलियो हे। ता केकर कमीनिया खा रही है गे निर्बंसा वाली, बड़ दो ना हिस्सा तो फाड़ देतो निसवा, फिर देखो ना भाई बहनी कितना कॉलेजवा करवा से। ऐसन बोला है ना भौजी, लगा जैसे हमने कुछ करवे न करे घरवा में, जे कहा से करवे कराइए। आवई पढ़ के तो भूसवा ढोवे काहे था ढो देवे, ई कौन बड़का भारी बात है, हमरा फिक्र ना है। ए बाबू चुपचाप अपन हिस्सा ले ले, कितना तोहनी भावा बहनी पार के शिव सजन बानवी ना से बानित रहिए, अब हमरा से तोहनी खूब ना ठठाई तो चुपचाप अपन हिस्सा ले ले। सुना ने भौजी, तोहरा कहे से ना होता है, जहिना हमार भाई बोल देता थी यही बतिया अपन मुँह से, तहिना हम हिस्सा ले लेवे, चाहे जे होते हमार नसीब से, पढ़वे चाहे तो ना पढ़वे। भाईवा कोची बोलतो कोड़ फुटा, जे हम बोलो से भाईवा बोलतो चुपचाप अपन हिस्सा ले ले, जे कर लो तो से अपन करत रही, हम तोर मालिक ना हिया। कोई केकरो मालिक ना है, समझ ला, खाली फालतू वाला बात बोल रहा है। फालतू वाला बात हम बोले थी कोड़ फुटा, कमा कमा के खियाई पढ़ाई तो लिखाई तो कल चल के शिव साजन बन भी तो हमरे काम दे दबाही से ना कहीं। आज 10 दिन से ऐसी मछिया मछिया बोल रहे भैया, काज न कौन एकरा कौची कान भर के है। परसों दिन में पूछलिए कि भौजी नीमक खाए, काहे कि ना हो नीमक खत्म हो गलो है, जाकर के लाही कहे ना, और देखलिए कि एकर घरवा में भरल पैकेट रखल है। आएंगे निंगोड़ा वाली, हमार घर में तो बहुत कुछ रखल है, तो कौची कहाँ है दे दियो सब तोरहानी के, कमाला सामान गया ना हो ला करके खरीद के खो। अरे कौची हो गलो तोरा भोरे भोरे जे मछिया रहनी है, कौची होले रे? काउची हो तो भैया, देखिए मनी पढ़े जा रहा लिए तो कहे थे पहले भूसा ढो लेता पढ़े जी है। अदा तेरी के जाने तो नहीं जहाँ जा रहा है तहाँ रे, हमरा से ज्यादा है, अब बचते कहाँ 10-15 भांगा भूसा होते और का सब तो धीरे धीरे करके ढोइये दिलिए। कोड़ फुटा बोलने से बोलने चुपे रह, देखी तो मारवा उठा के कि कपड़ा फाड़ तो बड़का दोनों के शिव साजन बनाए थे इसे तोरे काम दे देतो से ना कहीं। फिर काहे ला फालतू वाला बात बोला नहीं, ज्यादा बोले से मनो मातवर कहा जी में से न कहीं। कोड़ फुटा तोरा हम जहर दे के मार देबो, जहर सब आग लगा करके तू धैले ही, माथा पर चढ़ा के खानी के तू रख ले ही, चुपचाप एकरा हिस्सा दे ही, का करते ना करते से अपन समझता। हिस्सा दे दे मही कैसे, अभी बाप के मरला सालों मास न लगले, दुगो काज कुमार भाई बहन के हिस्सा दे दे मही तो 10 गो गाँव समाज सब हमरा पे हंसबे न करता है। निर्बंसा बड़का तोरा पर 10 गो हंसता थू, कहे कि गाँव के महतामा ना ही, चुपचाप बाबू साहेब के हिस्सा दे दही, का करते कि ना करते से हम ओकर मालिक ना हिया। ठीक है कहे थी तो हम बाबू साहब के हिस्सा दे देवे, लेकिन बहनी एगो काज कुमार हेरा शादी ब्याह कर लेवे तब ने कि ऐसी हिस्सा बांट लिए जे फटर फटर बोल रही है। तब बियाहे के एगो तोरे फिक्रिया लगल हो कोड़ फुटा, तोरे एगो बहिन हा बाबू साहेब के ना है, एकरा फिक्र ना है कि हम पढ़ाई लिखाई करे थी तो हमार बहिन के शादी कर ला है, कमाईती की पढ़ते बाबू साहेब। ए भौजी सुना ने, हमन दोनों भाई बहनी पार रही तो इतना जलन तोहरा काहे हो रहा है, तू बाट भी देबहा हिस्सो हमरा दे देबहा, तक हमरा पढ़े ला रहते तो नहीं पढ़बाई छोड़ देबाई से ने कहा। निर्बंसा पढ़ के तू शिव साजन बन जो ना, ओकरा से हमरा का दिक्कत हो, लेकिन तोरा कोई ना कमा के खियाई तो ना पढ़ाई तो चुपचाप अपन हिस्सा बांट ले। बार बार तू बोल रहा है हिस्सा बांट ले, लगा हमनी कुछ करबे न कराइए घरवा में, सब तू ही कैले चला हा, तोहर बात पास ना हो तो भैया हियाँ बैठल थी, भैया बोल देता थी अपन मुँह से कि हाँ बाबू ननका हिस्सा तू बांट ले, हम हिस्सा बांट लेवे, हम अभी 10 आदमी बुला करके हिस्सा बांट लेवे, तू बोला भैया का तोहर विचार हो? हमर का विचार रहतो बाबू, हम तो यही कहबो कि समय गिर गेलो है, तब जे पढ़ना से पढ़ना छोड़ हटाओ, पढ़ाई लिखाई बंद करा, 2 पैसा के धंधा देख, इतना सा गांव घर ने इतना रुपया लगा लगा पढ़ाल थी से नौकरी चाकरी ना होले बाबू, तोरा नौकरी हो जीता। आ 2 पैसा के धंधा करवा से ने ठीक हो बाबू। अभी बहन के शादी भी करेला हो, तेगो हम कमा ही और 4 गो परिवार बैठल खा। हाँ तो एकरा से का हो जितो बताओ। चल दे न मम्मी, खा ले दे न, बादी कास के भूख लगल हो। अरे जाए न रे, दाल भात रखल है कटोरा में लेकर के खो ना जो। भैया तोहर बात के हम समझ रही है, लेकिन अब ऐसन बात है तो कमाएबे भी, लेकिन पढ़ाई हम ना छोड़बो भैया। जे हम पढ़ रही से हमरा पढ़े दा। ता पढ़वी तो हमानी तोरा पढ़ाई आओ, हमर बेटा पढ़े लायक ना होला। एगो घरवा में कमाई तो 10 गो बैठल बैठल खाइबी तोरहानी। चुपचाप अपन हिस्सा बांट ले, पढ़बे की कह करबे से हम ना जानियो। ई निर्बन सब बोला है मुँह खोल के, लागे थी कि एकर मुँह में जला लागल। तोरा बहन के बोला है फालतू वाला बात, जाला लगल है जैसे हल्ला करे था ये, तो जाला कैसे लगल है? ता खा के बोली कहे ना निर्बन सब कोर फूटा बल देवा वाला कि अपन हिस्सा बांट ले। अपन बेटा के पढ़ाई के खर्चा जुटे था कि भाई बहन के पढ़ाई भी। एगो कमाई भी और 10 गो बैठल बैठल खाता तू, माथा पर एगो बहन हो, कैसे बियाह अभी? धत तोरा बहन के बोले था ये, तो खाखार के कोची बोलिए। आप पढ़ाई लिखाई छोड़ ननका, अपन धुआ धंधा देख। अब एगो बहन राजकुमार माथा पर हाव, एकर शादी ब्याह कैसे होता? एगो के कमाई से का होते रे? एक बनिया से बाजार बसा है। त तोहरा कहे के मकसद यही न हो भैया कि हम पढ़ाई लिखाई सब छोड़ करके चलिए दिल्ली बम्बे कमाई, यही न कहल चाह तू? हाँ तो आओ कोची कहल चाहे बाबू। अब कितना भार सबके उठाइए, एगो कमाई हो 10 गो खाए वाला है। अब हमरो बेटा पढ़े जुकुर हो गए, तब ओकरा पढ़ाइए कि तोहन के पढ़ाई लिखाई कराइयो? भैया आज तक तो पढ़ाई लिखाई तो डिग्री लेवे में रह गलिए, अब नौकरी के पीछे पढ़ा लिए तो कहा कि पढ़ाइए छोड़ दे, तो कहे ले जरी गुस्से पढ़ा लिया लिखा लिया ले भैया, जरा तू ही बतावा। तब बाबू अब हम का करियो, जे बनलो हमरा से कैलियो, अब हमरा से नहीं बनतो ननका। अब अपनो गोढ़ा चलाओ। देखिए अब हमरो बेटा पढ़े लायक हो गए, तो ओकरा पढ़ाइयो कि तोहन के पढ़ाइयो रे? निर्बान सा मुँह खोल के तो बोलबे ना करे कि अपन हिस्सा बांट ले। दहिया नियन माथ रहले घुमा फिरा के एक ही गो बातिया की। तेरा बहन के बोले था आओ कैसे बोलिए मुँहमा खोल के कहबे ता, इतना ही बुढ़बा खाए ना समझ रहले बातिया के। बुढ़वाक ना भैया, हम समझ गेली तोहन के बात के। अब जे बुझाओ से करा तोहनी, हम कोची कहियो। समाज गेबे कैला ही तो 10 आदमी बोलाओ अपन हिस्सा ले ले, कोई मतलब ना हो तोरा से। ठीक हो त ममुआ के फोन करके बोलावा हिया और 10 आदमी गांव के बोला करके लावइयो, जे तोहन के कहे लो तो से कहिया ही। कहेला कौची रहता, चुपचाप अपन हिस्सा ले ले तब तोरा नहीं सफर। बाड़ी साइड और फुल पैंट पहन के रोड पर घुमाही, अगला घरे भी करतो बहरे भी करतो, तू बैठल बैठल खाई भी। चुपचाप रहा ने, काहेला जर जर कर रहा है, केरो देखलाहा लेलवा कि लिखलाहो लेलवा। हमर नसीब में लिखल होते कि शर्ट पैंट पहन के रोड पर घूरे ला त घूरबे करबै, ऑफिस में बैठ के कलम चलावे ला लिखल होते त चलाबे करबै, तोरा कहे से कुछ नहीं होते। हम कहेला जार जार करवा मनिस्टरवा बन जो से बड़ा हमरे काम दे देबही। चला चला ना खाना ना खैबा। चले न खाइबे ना आए। चुप रहने पगली, रोवही कायला, रोवे से का हो जीता है। एगो कहावत सुनी है ने कि संघर्ष करे वाला व्यक्ति ही इतिहास लिखा है। अब जितना संघर्ष करे पड़ता है जिंदगी में करवे, पीछे थोड़ी हटवे। तू टेंशन मत ले। प्रणाम मामू। हाँ खुश रह भगना, और का समाचार हाव? का समाचार है तो मामू, भैवा भौजैया कहे थे तू कि तू अपन हिस्सा ले ले, आवा आके समझावा जरा ओखनी के। पागल होल थे ओखनी का रे, केरा पर हिस्सा बांटता थीन। एगो बहनी से शादी करबे न कैलके है, एगो भाई से शादी करबे न कैलके है, तो हिस्सा बांट लेते तो 10 को ठीक कहता थीन। तू आवा न मामू, आकर के समझावा, कहने तोहरा से समझ थू। भैवा भौजैया के दोनों के मन है मामू कि एकरा हिस्सा बांट के अलगे कर दिए। अच्छा ठीक हो तो आवा एक आध घंटा में रख ले, बस्तैया ले ले जो जो घर है, हम आवई जरा फेकंचा देने से। घर ही हा बड़की दीदी। लगा कौन तो बोला है जी, कौन है आवा ना इधर। हम हियो दीदी, काहे नहीं हियो कि मुंगिया बच्चा हो देदा ने 2-3 किलो बुने ले है, हमरा खालिए से सब खराब हो गेलै। ता हमरा ही बच्चा हाव हालो से बुना गेलो बच्चा है जी। बाचे होते 2-3 किलो दे दे ने, काय काठा में बुनवा है जी? उही मशीनवा पर है 2-3 कियारी ओरे में बुनवे भैया, नीचे बुने सब चरा दे हथी। चरा देवे कर हथी, खाली मशीनवे पर बुने न काहे थी ना कि हमर देरो गेले है तोरा देने। ना दूरवे पर तो हाथू अभी दोनों भाई बहन लगा नंदी रो रहलो काहेला? रो रहले है शौक से औ कहेला। हमरा काहे के मतलब है दीदी कि आधा के पार्टनर है तो आधा करते कि ना करता। एगो ई है से खाली बहिया बैल नियन घरे बहरे करत रहल कराय, ओकरा कुछ करला काहे त कहा कि हम पढ़त हियै, तो उ पढ़त है, पढ़ लिख के मिनिस्टर बन जतै त हमरे काम दे देतै। ओही ला बोला लिया कि अपन हिस्सा बांट ले, से ही ला रो रहले औ कहेला। नाय बापा केतनो बड़का बड़की कर ले वही नाम ना होता। हमरा देखल हा, देखला हन भैया हमरा ढुकते सास मार गेल थी, देवरवा 5 साल के हले, ओकरा माय नियन पोसलियै पललियै पढ़ेलियै लिखेलियै शादी ब्याह कैलियै, ओकर में हारू घर ढुक गेले तो देखला हा कैसे बदल गेला, उल्टी छुड़ा हमरे पर चला रहले हे। वही बातिया एकरा समझावा ही दीदी त ई समाज में न करे, कहा कि भाईवा है त बहनी है, समय आई ही तेल लगा के टेल देता तू, कोई न काम देता तू, सुन ले जरा। नाय बापा आजकल के युग में भलाई करे के ना हो, भलाई करवा की देवी के बाल परवा। चाचा तोहानिये के खोजे अली हल, दोनों मिलिए गेला एक जगह, चलन जरा हमर घरे। काहे रे? काहेला से चलन पहले घरे, भैवा भौजैया बौराल हथी, कहत हथी कि तोरा हिस्सा दे दहियो अपन अलगे हो जो। हिस्सा ले ले तो कहना ही नहीं कि कौची पर हम हिस्सा ले लियो, न माग न मेहरी न बाल न बच्चा, जइया हो तो जइया हिस्सा ले लेबो। चला चला न तो जरा तोहानी समझैया, हम ममुआ भी आ रहले है। कौची होलो रे बाबू आज एने आलही? आल चाचवा के बुलावे चाची, भैवा भौजैया कहा थी हमरा के तू अपन हिस्सा ले ले, चलो सो चलो अब नहीं चलता। हिस्सा ले ले तो कल आई ना कि अभी हम हिस्सा लेकर का करबे, मौग न मुर्गी न बाल न बच्चा, अभी एगो बहन के शादी ब्याह करे ला तो शादी ब्याह में दोनों के कर दे, ओकर बाद हिस्सा बांट दिए। ओही ला ने चाचवा के बुला के लेके जाई थी चाची, अब एखानिए ने पूछता थी भौजैया के कहे के मकसद है ने चाची कि चल जो बाहर कमा करके पैसा दे, बहन के शादी करे लहा, पढ़ाई लिखाई सब छोड़ दे, खाली जाला है चाची। जाला है काहे एकरा बहन के, चल चले ना पूछे, चल हो जरा धनेश्वर भाई। देखा धनेश्वर बाजी के फेकन बाजी के बोलाइले आवे थो। का हो बिनेसर ऐसे काहे कर रहा हो, बाप के मरला सालों मास ना लगला, कतो भाई भाई काहे की अलगे कर देबो, ऐसे काहे कर रहा हो? करबै नहीं बाजी, जहिया नहीं करे जुकुर हले जहिया नहीं कहा ले, आज करे जुकुर है त करते ना, आधा के पार्टनर है। कौची एकरा करे कहाँ है, कहमा ही तो करते ना आए। काहेला कौची है बाजी, माथा पर एगो बहन शादी ब्याह करे लाई खो गई, पढ़ना पढ़ाई ना कमाईते तो कैसे होता? तो तोरा कहे के मकसद ही ना हो कि पढ़ाई लिखाई छोड़ करके जो बाहर कमाए कमा करके हमरा पैसा दे ही ना काल चाहे तू। देते ना बाजी, ऐसा तोरहानियो बहुत बोल रहा है, आधा के पार्टनर है, कुछ के फिकिर है, ये पूछा ना, खाली कहा है कि पढ़ाई पढ़ लियो है, कैसे खेती होता है, कैसे बारी होता है, केकरा कितना पैसा देवेला है, कुछ जाना है, पूछा ना, मुँहे पर बोल रहा लियो है। देखी मामुआ आइए गेल तू। प्रणाम मामू, ए रूपा जो पानी उनी लेकर के आही। प्रणाम मामू। खुश रह, यही कराई समझदार होकर के, एक तो बाप माई के छाया उठ गए एखन के माथा पर के, आपकी तू छोड़ानी है, ऐसे काहे करानी है तू? ता हम का कहे थी मामू, एकरा हम फेंकले ही आए, जहना से ना करे जुकुर हले तकरा कोई करे कहाला, अब करे जुकुर होले तो जरा अपन गोढ़ा चलते हाल, हंसगले हम का करिए हो? अरे इतना दिन खींचनी तो 2 साल आओ खींची, दोनों भाई बहन के शादी ब्याह कर के बंटवारा कर दे, 10 को ठीक भी कहता, और अभी काश कुमार में छोड़ दे तो 10 को तोरा ठीक कहता बाबू। अरे ये बतिया का हम ना सोचे थे मामू, ऐसा काहे सोचा, लेकिन खत हम लाही के न समझा भाई न बोरा रहे हो। अरे ई तो पार घर के जलमल है, को जी समझते, तू एक माई को 10 जलम है, तूने समझ बही कि हमर भाई है, हमर बहन है, आज छोड़ दे बही तो कहाँ जथिन, कैसे का कर दथिन, एखन के शादी ब्याह कर दे तू, बाप के बदल बाप ही, ओकर बाद फिर बांट लिया ही, अरे आज निकल सबके तो बांटना ही, ऐसा थोड़ी है। शादी ब्याह करे ले काहे मर देते, इन्हें करे लगा अच्छा है हो, इन्हें साल काहे कुटुम्ब घूर गेल थी, हम सोचे थली भाई बहनी दोनों के एक बार निमा देवे तो कुछ हल्का भी पड़ता है, तो कहा बहनी के शादी कर दे, हम अभी 2-3 साल नहीं करबो। सामने बोले थी मुँह में पर पूछा ना। तोरा निर्बांसा वाला दिमागवा में भूसा भरल हो ना, ई सब के तू ढोले चले थे ना, एको काम न देता तू, तोरा समय पर छुड़ा भोग देता तू छुड़ा। मन तोरा काहे ले कहो कि अलगे कर दे, त कहो ते अलगे कर देबी, त कहो खनी मार जीतथिन। मैं मारले से मारबे न करलथिन, बापा मारले से मारबे न करलथिन, अब तू अलगे कर देबी त कहो ते मार जीतथिन कि कैसो कमेबे खेबे करतथिन। एखन के काहे के मकसद है ने मामू कि सब पढ़ाई लिखाई छोड़ के जो बाहर फैक्ट्री में कमो और कमा के हमरा पैसा दे। कहेला तू हमरा पैसा कमा करके दे बाबू, तोर पैसा के हम भूखल नहीं, चुपचाप अपन हिस्सा ले अलगे रह, तोरा से हमरा कोई मतलब ना हो। ए छोड़ा हटावा मामू, हिस्सा बांट दा, हमनी एकर कोरहाक नहीं सुनवे, 2 रोटी कम खेबे उ कबूल है। जब ने तब बहनी के कहा है न मामू कि निर्वंशा वाली निंगोड़ी छोड़ करके गेलो हमरा ला संताप कोची है हो, हमर बहनी हमनी के भारी हो गले हो। सही का है बच्चा जी, ओ कहवतवा है ना, कोरहाक से भूखल पेट वाला आदमी 2 दिन भूखल पेट रह जीतो, लेकिन कोरहाक से 2 घंटा में उबिया जीतो। वही बात है चाचा, दिन रात खाली कोरहा करके धैले रहा हो। जब हमन के देखतो कि पढ़े ला बैठल हो या पढ़े जाए था, तब कोई न कोई कमा रहा है तो कि हाँ फलना कमा ना होले है तो फलना कमा ना होले है, पढ़ के मिनिस्टरवे बन जीते तो ई न कर रहले है तो ऊ न कर रहले है। अपन बांट लेना बाबू साहब, हम तो कहे थी और कहेला तोरा बोले जाओ, तोरा से हमरा कोई मतलब ना रहता हो, अपन कर भी कि ना कर भी हम कुछ बोले जाओ तब ना। ए मामू छोड़ हटाओ बांट दे हमर, सही कहल के चचवा, कोरहाक से भूखल पेट बढ़िया है। बाटे बाटे तो कर रही बाबू, बहनी करने रहता, एकर शादी ब्याह कैसे करवा, एकर फैसला आज नहीं कर लेवा। हाँ बहनी हमरा दिन रहते अब कहाँ रहते मामू, अब आज हम सबके सामने बोल दिए हम बहन के शादी करवे, चाहे खेत बेच के करिए अपन हिस्सा बेच के करवे, और एकरा शादी ब्याह भी करे लेना है। अभी तो साहब के सामने बड़वारगी में बोल रहा है, फिर समय आयला पर पिछुल मा जइयाही। काहे ला पिछुल जी वैसे न कहीं, बहनी के हमरा किडनी बेच के भी शादी करे पड़ते ने तो हम करबे, लेकिन तोहनी के काहे ना जीवो। ऐसे थोड़ी होते रे बहनी, तोरे खाली आओ हमर ना है, दोनों भाई मिल के शादी करवे कि जो भी खर्चा लगती आधा आधा दोनों देवे। का चाचा गलत बोले थी हो? गलत कौची बोलवही, दोनों के बहनी तो दोनों मिल के शादी ब्याह करवही कि ये भी गोसा पिता में बोल रहे ऐसा थोड़ू है। गोसा पिता में ना बोल रही चाचा, ऐसा बात थोड़ी है। एखन के नहीं पूछे बहन के शादी करेला, हम अपन दम पर कर दे बहन के शादी। साला तू चुपचाप रहने रे, तू कामी टेटिन बाज, चल हटाओ साथी रहे ना तो बांट ले, कौची कौची और निकाल। कौची कौची बटवा हा मामू, एगो सुई भी आज तक ला कहियो घरवा में खरीद करके ललके है, जरा सामने हो बोले थी हो पूछा ना। सुना ना बल्कि नहीं भी खरीद करके ललकावा है ना, तो साथे भर में जो भी संपत्ति बनलावा है, जो भी सामान खरीदलावा है, ओरा में आधा आधा हिस्सा बांट तो आ, ओकर बाद तू जो भी सामान बनाएवा संपत्ति खरीदवा ओकरा में ना बांट तो। सुन रही है ना कोट फुटा, जे भी संपत्ति बनैली है सामान खरीद लही ओकरा में से आधा आधा हिस्सा बांटता, तू संपत्ति बनाइले जाही हिस्सा बांटले जातो बैठल बैठल। ए मामू ऐसे बोला होने से हमरा बड़ी दुख लगा हो, एक कम करा छोड़ दा, हम हिस्से न लेवे, जाई हमनी दोनों भाई बहन पुरन के घर पर रहवे, रहे दा एक रहिए, जैना जरूरत होते ने जैना हम हिस्सा बंटवा लेवे। जरूरत कहीं होते आज तू बंटवा ले, सवाल है ये तू फिर लड़े ला के तू हमार हिस्सा खा रहा ले, तो हिस्सा हम खाए ना चाहिए, तू अपन ले ले। तू ऐसन बतिये बोला इन बड़की के ओकरा बेचारा के दुख लग जाए, काहे तू ऐसन बतिये बोला ही, जे देवे ले हाथ उठा के दे दही, बाटे लही और बांट दही। बिनेसर भैया के दुआरिया पर कौची के भीड़ लगल है मेवा? आज बिनेसरा अपन भाईवा बहनी के हिस्सा बांट ले है गे, काहे तो हनी कमाई ही ना अपन हिस्सा बांट ले। आय बापा, बेचारा के अभी शादी ने बियाह होले है, ओकर एगो बहिन कुमार है, ओकरा शादी करे ला है तो ओकरा हिस्सा बांट ले हथिन, भौजाइये ओकर राड़ है मेवा। राड़ तो आई है निर्बंसा वाली कनी कौन खदमल घर घर है ना क्या बताई, तो बच्चा का भी शादी न बियाह होले, मोग न मुर्गी है और ओकरा हिस्सा देले हथिन, वो हिस्सा लेकर के बच्चा का करता है? आओ आवे ने रे तो रोवे से का होता। इतना हमरा दुख बाप मरलो हल माय मरल तहना ना होलल मामू, जितना दुख आज हमरा होवे था। बताबा तो पहले हमर भाई भौजाई बीच मैदान में छोड़ते थी, हम कहाँ जीवे का करवे मामू, जरा तो हानिए बतावा तो। समाज में आवे लगला कहाँ है कि तोर हानि कुछ करवे न करही, तो कहला लोरवा गिर रहलो है। तोरा से हम नहीं बोल रही, तोरा से हम हाथ जोड़ाइयो कि तू चुपचाप रह। तोरा खातिर हमरा लोरवा नहीं गिर रहा, भाई खातिर लोरवा गिर रहा कि आज हमरा जुदा कर रहा। का करभी बाबू, ये दुनिया के रीत है, जलमते बंटवारा हो जाए कि हमरा दू बेटा हथी। एगो बात कहल चाहिए विनेश्वर बाबू, धन बाट तो बाट लिया लेकिन मन मत बांटिया। तू काहेला रोवा पगली, तू कई दिन के घर के मेहमान ही, तू चल जिमा ससुराल अपन निसुख से रहिया, ये खानी चाह जे करती सबसे तोरा का मतलब है, तू चुपचाप रह। चाची माँ चल गलो छोड़ के, बाप चल गलो छोड़ के, हमरी भैया में छोड़ रहा तूने, हमार जिंदगी अंधार हो गलो चाची। चुप रह, तू काला टेंशन ले रानी है गया, सब घर हिस्सा बांटा है, ये कहीं करो समय से बांटा है, करो बेसमय से बांटा है। तोर भाई बहन और 2-4 साल मिलजुल कर चलता तू हाल, शादी ब्याह होता तब बांटता तू हाल, अब ये सब बौरा रहा थे तो का करबे, बांटे दे अपन भाई आती सब बांटे थाती, तू काला टेंशन लेते ही। इतने बर्तन है कि आव है, और फूल उलोला एको बर्तन नहीं निकालनी, खाली स्टीलिया ला लेनी। फूल वाला बर्तन बाजी सब हमार नाहिरा के है, वहू बांट के दे दिए खानी के। नाय बाप पाव नाय बाट, कल चल के ओलाना देबही खानी के। मिला जुला के दोनों दिन आधा आधा कर दे ना, कहानी खत्म हो जाता है। अरे बलिया ला देखें को जी बर्तनवा के दोनों दने आधा आधा करने रे। अभी आओ लाइए रहा थे तो आधा आधा कैसे कर दे, पूरा निकाले दे ने। आओ है भौजी। है ना जी, लावा ना निकाल के। हाँ तोरा बहन के क्रिया ढोलवा काय ला रही है, सामाजिक चीज है, एकरो बाट लमी तो हानी। बहन के तू पागल हो ना बल देवा वाली, जे पावा से उठा करके लावा, हाँ ये रखा ले जा करके ना घरवा में। रोवा कायला दिना भाई, एक दिन साहब कोई अलग होवा, हमरा ऐसी एगो बेटवा जलमले से भाई बापा अलग कर देलथिन त का हो गेले हमरा। देखी तू घड़ी साहब भाई बहन से आ गई है, बढ़िया पैसा कमाई थी कि ना। हम आज तक के उम्र में इतना बंटवारा करेलियो भैया, भाई भाई में बंटवारा करेलियो, गोतिया नैया में बंटवारा करेलियो, माँ मेहरारों में बंटवारा करेलियो, माए बाप में बंटवारा करेलियो, लेकिन आज पहली बार कुमार भाई के बंटवारा कर रहे विनय सर। तू इतिहास बना देना हो विनय सर। बाजी तोहानी यहाँ भड़ौली करेल है कि हिस्सा बांटे ले, चुपचाप हिस्सा बांटा। ये देख बड़की दू जगह बर्तन हो गलो, जे तोरा मन हो से एक ढेरी उठा ले। काउचियो ने देखाई छोटकी। आज बिनेश्वर भैया भैया के अलगे कैले हथिन दीदी, देखेत ना हा हिस्सा बांटित है। आय बापा त भाईवा भी काज कुमार है, ओकरा हिस्सा बांट ले थी त के करते भाई बहनी के शादिया छोटकी। अब अपने करते बेचारा और कौन करता है, माई बाप मारिए गेलथिन, भाई भौजाई अलग करते हथिन। आओ लगा लखपतिया मायवा गेल हथी, लखपतिया मायवा इस समय एकदम आगे रहा थी। जहाँ ने दीदी जा करके देखा ना कौची कौची हो रहले है, हमार तो ससुरा गेल हथुन, यही से हम ना जाती ना तो हम जीतियो हाल। नाय बापा नाय जीवो, तोर ससुर एकदम खरको चाहनियन बोला जीवो तो तुरते कहे लगतो कि आगे नहीं चुस्की लेवे। देख ले बड़का बर्तन सरतन घर तो बटा गलो, एखानी के अभी 5 कुंटल गेहूँ और 1 कुंटल चावल दे दें, और साल से अपन अपन खेती करिए, काहे पानी बही और हमरा कोई मतलब ना हो, दोनों भाई बढ़िया से रहिए, लोग कहे ना कि हिस्सा बटालथिन है। 5 मन चौरा 1 कुंटल गेहूँ कहाँ से दे दिए मामू, कटालथी पिटालथी है पूछा तो। तोरा बहन के तू चुपचाप रहे ना, बाटी तू बोलबे कर रहा, ठीक है मामू दे देवे। ठीक है, अब दोनों भाई मिलजुल के रहा, दो खेमा तड़ा झगड़ा ना हो तो घाटल बढ़ल तुरंत देखबा, वो तुरंत देखता हो तो घर में परिवार रहा है कायला, ऐसा ना लगे बाबू के हमने बंटवारा के लिए है, धान बांट लेना है मगर मान ना बांटे बाबू ननका, हम तोरा बोल के जाए थी आओ। प्रणाम मंटू भैया। खुश रह बाबू, आओ बैठ। सुनालियो कि भाईवा से हिस्सा बांट लेनी हो, ऐसे काहे कहनी? भाईवा से हम काहे हिस्सा बांटवे भैया, भाईवे भौजैया हमरा अलग कर दिल थी त का करिए, कहे थी कि कोचिंग खोले थी वो लैकन के पढ़ावे ला भेजल करिए बाल बच्चा के। ता हमर दूगो हाथों जरा पढ़ा दिल करिए, जे महीना लगल कर तो से हम दे दिल करल करवा। हाँ भैया अब तो कैसू दाल रोटी चलाना है न हो। सोचे थी कि होटल में चल जीबे तो हमार पढ़ाइयो छूट जीता है और इन्हें लैकन बुतरू पढ़ाबे तो हमारे घर के खर्चा भी निकल जीता है और हमार पढ़ाइया के टाइम भी निकल जीता है। नहीं नहीं तू ठीक दिमाग लगाई ना, तू लैकन के पढ़ाओ तोर खर्चा भी निकाल जीता और साथे साथे तोरा पढ़े के टाइम भी मिल जीता। जीतो हमर दोनों हो। ठीक हो भैया चलाइयो, यही कहे एलियल हो। प्रणाम छिटवा भैया, जे कहनी से तो ठीक है कहनी, हिस्सा तो बंटवाई देनी हमरा ही। कहे थी कि कोचिंग खोला लियो है लैकवन के पढ़े ला भेजल करमी हमरा ही, ठीक ना? कहाँ पढ़ाई में घरवा पर? हाँ तो हमार बड़का बेटवा जीतो वही तो एगो पढ़े लायक है हो। ठीक हो भैया भेज दिल करिया हो, आप कैसू तो हमार दाल रोटी चले। ना ना जो भी महीना फीस होवल करतो ने से हमरा फोन करके बोल देवल करल करिया, हम भेज दिल करल करबो। ठीक हो भैया ठीक। प्रणाम भौजी, कहाँ गेल तू भैया घरे ना हथू? ना हथू काहे ला दिना सुनालियो कि भैया से हिस्सा बांट लेला है जी। मांगने मेहरारू होते इतना जल्दी काहे ला बका गेल है? हाँ मक बका गेलिए भौजी कि भाईवे भौजाइया हमरा अलग कर दिल थी तो का करिए। कहे थी कि हम कोचिंग खोला लियो है लैकन के 1 घंटा पढ़ाइबो 4 बजे समा से घरवा पर जरा भेजल करिए बाल बच्चा के। ठीक हो, हम तो तोहरा कई बार कहलियो कि हमार लैकवन के जरा पढ़ा दिल कर है, पढ़ाइबे न कर रहा। ना या पढ़ाइबो भौजी भेज दिल करिया। ठीक हो, हमरा से 3 लैकन जाल करता तू, जे भी पैसा हो तो से भैया तर फोन करके बोल दिल करिया, पैसा डाल देता तू मोबाइल पर। ठीक हो भौजी। प्रणाम भौजी, कहाँ गेल तू भैया ना हथू घरे? अलग होला से तोरा काम लोके लगलो का देना, उ कौन सामने बैठल हथी? अच्छा एनही बैठल हा हो, कुछ बोलेत ना हा, हम नहीं ध्यान देलिए। देखे थी कि देवर भौजाई में बात हुए थे तो हम काले बीचवा में बोले जियो, बोल कौची काहे? कहे थी कि संजय के लैकन के पढ़ावे 1 आध घंटा हो, जरा लैकन के भेज दिल करिया पढ़े ला, घरवे पर पढ़ेबे। त हमर बेटिया एगो पढ़े जीतो भेज दिल करबो। पहले से पढ़ावे ला कहा हलियो त कहा हला कि हमरा टाइमे ना है, आप फिक्रिया पड़ गेलो ना। का करियो भौजी, हमर जिंदगी में दुखे दुख हो, माय मर गेलो बाप मर गेलो, अभी बीच मझधार में भाई भौजाई छोड़ देल थू, त कैसू न कैसू नून रोटी चलाना है न भौजी। आय रे दीना मौग न मेहरारू बाल न बच्चा, त हिस्सा काहे ला बांट ले नहीं भैया भौजैया से? हम काहे ला बांट लेवे भैया, हमरा तो खानी टेल देल थी, का करिए? करते कौची, कैसू न कैसू तो जीवे खावे करते आदमी। तोर भौजाइये राढ़ हो रे, हम जाना नहीं आओ। सब भौजाइये आग लगल के भैया भाईवो के मजबूर कर दे है, बोले ना दे है। मजबूर कौची कर देता भाई, वो तोर डराओ भौजाइया से, हम देखा लियो है नहीं कई बार, ओकरो दपाट दे हो। हाँ हाँ कहा कोची, हम जाना नहीं है, दपाट देवे करा है। माई हाइये न हथुन बाप हाइये न हथुन, भाई भौजाई अलगाही कर देलथुन तो शादी ब्याह के करतो, पगाड़िया बहान करके अपने बैठवा हा। छोड़ा ने जहिया करवे जहिना देखल जीते, ला मेरे शादी ना होवा है भौजी। हाँ होवे कर है, कहा यो कै बजे भेज दो पढ़ेला? 4 बजे से पढ़ावे भौजी, 6 बजे तक भेज दिल करिया। ठीक हो भैया चला ही हो। ठीक है, पैसा के लिए टेंशन ना लेल करिया, हम भेज दिल करवाओ, खाली मान से पढ़ाइया। ठीक ठीक, पहले 1 महीना खाली भेजा ने, ओकर बाद पढ़ाई चेक कर ली है। प्रणाम चाची। खुश रह बेटा, जेने घूमल चले था रे। अब लैकन पढ़ावे 2 घंटा संझिया के चाची, वही सब के कहले चले थे, पोतवा पोतिया के भेज दिल करिया। ता हमर बेटवा तो तोरा कहवे कर को उगाड़ी, त तू ही ने कहानी पढ़ावे लेता। आप पढ़ावे चाची का करिए, नून रोटी कैसे चलता है, कुछ न कुछ तो करे पड़ते न गे। ठीक है लैकन पढ़ाओ, जेकरा पास लूरे से भूखल मारते बेटा, भेज दो चारुन पोतवा पोतियन के। ठीक हो चाची, बोल दिए पुतोहिया के जा हियो। लगा दिन मा छौड़ा हलो कौची कहा लो। काहे थले पोतवा पोतियन के भेज दिया चाची, लइकन पढ़ावे 2 घंटा अब घरवा पर। साला के कितना बार कहली कि हमर पोतवा पोतिया के पढ़ा दिल करिहन 2 घंटा, तो पढ़ेबे न करल त अब ठेस लगले तो हेड सूझ गलै। आप का करे बच्चा, भाई भौजाई ऐसन करिए देलथिन त। कहाँ गेल हला भैया, ट्यूशन के टाइम हो गलो, नहीं चलबा आज? चल चले ने, चलबे ना कहे थी पूरा गांव घूर घूर के सबके कह दिलिए है कि 2 घंटा लैकन के पढ़ाई वो भेजल करिया पर लैकन के, त 4 बजे से 6 बजे तक लैकन तथु तो जरा पढ़ा दिल करिया ही, नहीं तो फिर हम रहबे त तो पढ़ा देबे करबे। Oh, no! ऐसन बात है त रोड दने कन्हू कोचिंग खोला ना भैया, ओने बढ़िया न रहता है। उतना टाइम है पगली, अपने भी तो पढ़ेला है, पहले घरवा जितना है तो खानी के पढ़ाओ ने, कुछ तो खर्चा निकाल जीता। घरे लैकन ऐथुन सेखन के तो हमें पढ़ा दो भैया, तू टेंशन काहे ला लेता। Oh, no! जो ना बेगवा लेकर के आओ ने, चल चल ने, लेट हो रहा है। देखी नान का पापा अपने ट्यूशन पढ़ाते लैकन। Oh, no! हाँ बेटा, 4 बजे से लैकन पढ़े आवेगा ने, तो तू बैठ करके पढ़ ले करना 2 घंटा, ठीक है? ठीक है पापा, आप पढ़े जा रहे हैं अभी? हाँ बेटा पढ़े जा रहे हैं, चलेगा हमरा जोरे पढ़े? Oh, no! देखिए जब हम फिर बड़ा हो जाएंगे ना पापा, तो हम फिर साइकिल चला के पढ़े जाएंगे। ठीक है, पहले बड़ा होगा तब ने, जाओ घरे, बड़ी धूप कैले है, चल चलने जल्दी, लेट होवे था।